बोलो। जय माता दी। बोलो शारदा मैया की जय। तो आप मन देख सकत हो, हमन पहुंच चुके हैं माँ शारदा प्रवेश द्वार के पास। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। बोलो शारदे मैया की जय। प्रेम से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन हा अपन पूरा टीम और भैया मन के साथ निकल चुके हैं माता रानी के दर्शन करे के लिए। और कुछ ही दूर पे माता रानी के मंदिर है। आप मन ला बहुत ही जल्दी मैहर के जो शारदा मैया है, ओकर दर्शन कराबो। आप मन ब्लॉग में बने रहो। और ये दे हमर भैया। जय माता दी। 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 प्रेम से बोलो जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। जय। प्रेम से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, माता रानी के दरबार में नारियल प्रसाद के बहुत सारा दुकान लगे हवे। और हमर सामने में हमर मन साथ आ हे कुम्ही से भैया मन हा, ओमन हा जात हे। और अभी पैदल हमन माता रानी के मंदिर जात हन संगवारी हो। से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। बोलो मैहर शारदा मैया की जय। बोलो शारदे मैया की जय। प्रेम से बोलो। जय माता दी। तो आप मन देख सकत हो, हमर पीछे में पूरा कुम्ही से टीम आ हे डॉक्टर भैया के साथ, ओकर पूरा टीम। और माता रानी के दर्शन करे के लिए हमन आगे बढ़त हन और आप मन ला भी हमर ब्लॉग के माध्यम से दर्शन कराबो। पहुंच चुके हैं माँ शारदा प्रवेश द्वार के पास और आगे धीरे-धीरे बढ़त हन आप मन ला माता रानी के दर्शन कराए बर। बोलो, बोलो शारदे मैया की। तो ये दे संगवारी हो, भैया मन के साथ हमन धीरे-धीरे आगे बढ़त हन माता रानी के दर्शन करे के लिए। अउ बबा मन पिछवा हे, ओमन ला अगोरत अगोरत आवत हन। अउ यहाँ पे आप मन देख सकत हो, नारियल प्रसादी के जगह-जगह दुकान लगे हे, लइका मन के खिलौना वगैरह के भी दुकान लगे हे। और आप मन ला पूरा घुमा के दिखात हन। अउ एदे भक्त मन घूम के आवत हे दर्शन करके माता रानी के। बहुत ही सुंदर दर्शन कराए बर हमन लेके जात हन माँ शारदा मैया के। बोलो, प्रेम से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। तो ये दे संगवारी हो, हमर साथ खैरागढ़ से एक झन अउ संगवारी मिले हे, अउ दशरथ वर्मा भैया के नाम हे, हमर सब्सक्राइबर हे। अउ ये दे अउ भैया का नाम हे? हमर चैनल ला सब्सक्राइब करू। अउ ये दे अउ हमर एक झन अउ भैया हे, अउ भैया मन के साथ आहन माता रानी के दर्शन करे बर। हमर चैनल के नाम हे शिखा स्टूडियो। हाँ, ये भैया मन बतात हे। छत्तीसगढ़। चैनल ला सब्सक्राइब करू और लाइक करू। बिल्कुल। और एक बार माता रानी ला देखे बर जरूर शारदा मैया दरबार में मैहर जरूर आहू। जी हाँ। धन्यवाद। जय माता दी। जय माता दी। जी हाँ संगवारी हो, तो अभी आप मन ला यहाँ के भीड़ दिखात हन, काफी ज्यादा यहाँ भीड़ हे। ये आउट सीजन की नज़ारा है। तो आप मन देख सकत हो, यहाँ आउट सीजन में इतना ज्यादा भीड़ हे, भक्तजन मन के यहाँ आना जाना लगे हे माता रानी के दरबार में दर्शन करे के लिए। और अभी हमन अभी नीचे में हन, अभी पहाड़ के पूरा आप मन ला सुंदर नज़ारा दिखाबो, सुंदर दृश्य दिखाबो। आप मन देख सकत हो, ये है माता रानी के दरबार। यहाँ से सीढ़ी प्रारंभ होथे संगवारी हो। अउ ये दे हमर पीछू में देख सकत हो, भैया मन हा दर्शन करे के लिए सीढ़ी चढ़त हे संगवारी हो। प्रेम से बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। जय माता दी। जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। बोलो शारदे मैया की जय। प्रेम से बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। बोलो शारदा मैया की जय। प्रेम से बोलो जय माता दी। जोर से बोलो जय माता दी। धीरे बोलो जय माता दी। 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 कहते जाओ जय माता दी। जोर से बोलो जय माता दी। धीरे बोलो जय माता दी। जल्दी बोलो जय माता दी। जय माता दी। बीच वाले जय माता दी। कैमरा वाले जय माता दी। जय माता दी। जय माता दी। चल बोल। सारे बोलो जय माता दी। हमर भैया मन के सांस ह फूल चुके हे मंदिर के चढ़त ले। जय माता दी। और भैया मन के शायद दूसरा बार हे मंदिर माता रानी के दर्शन, और मोर दर्शन पहली बार होत हे। और यहाँ के सीढ़ी काफी खड़ा है। यहाँ आप मन जब भी आओ तो साथ में पानी के बोतल लेके जरूर आओ। अउ हमर साथ हेबे, एदे हमर डॉक्टर भैया अपन अनुभव बताही, काबर कि वो मंदिर अउ आ चुके हे। बता। बोल शारदा मैया की जय। ये शारदा मैया के दर्शन में दूसरी बार आवत हूँ, बहुत ही अच्छा लगता है यहाँ आके, है ना। हालांकि सीढ़ी एकदम सीधा है, चढ़ता ज़्यादा है। अपन बमलेश्वरी मैया में थोड़ा सीढ़ी है, नॉर्मल है। अच्छा। एकर साथ साथ आपके साथ रोपवे की भी व्यवस्था है यहाँ। हाँ, हाँ। वो में भी जा सकते हो। लेकिन माता के दर्शन करे में आवे तब जल्दी जाते कोई मतलब नहीं। सीढ़ी चढ़ के जाबे। सीढ़ी चढ़ के थोड़ा कष्ट लेके जाबे तब बढ़िया लगता। तब ठीक है, हाँ। बोल शारदे मैया की जय। हाँ, तो 50 बोले तो आधा बोलबे। तो संगवारी हो, माता रानी के दरबार में जब सीढ़ी चढ़बो ना, तो लगभग ऊपर चढ़ते। बोल। हाँ। तो यहाँ सीढ़ी की जो संख्या है वो 1100। यहाँ पे जो सीढ़ी की संख्या है वो 1120। 1120 है। तो संगवारी हो, माता रानी के दरबार में जो सीढ़ी है, 1120 सीढ़ी है और बहुत ही ज़्यादा खड़ी है, जिकर वजह से चढ़त चढ़त सब झन मन के सांस फूले लग गे हे। और आप मन हा माता रानी के दरबार में जब भी दर्शन के लिए आहू, तो बोतल में पानी लेके जरूर आहू। बहुत ही ज़्यादा सीढ़ी यहाँ खड़ी है, आप मन देख सकत हो। और हमर पीछे में आप मन देख सकत हो, भक्तजन मन के काफी भीड़ है माता रानी के दर्शन करे के लिए। और आप मन ला दिखात है, बहुत ही ज़्यादा खड़ी है सीढ़ी है। जल्दी आओ। प्रेम से बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। बोलो शारदा मैया की जय। तो संगवारी हो, हमन लगभग माता रानी के दरबार के पास लगभग पहुंच चुके हैं। आप मन ला बहुत जल्दी माता रानी के दर्शन कराबो। आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। सीढ़ी बहुत खड़ी होए के कारण बहुत ज़्यादा सांस यहाँ फूल चुके हैं। बिल्कुल माता रानी के मंदिर के लगभग नज़दीक ही पहुँच चुके हैं और आप मन ला माता रानी के बहुत जल्दी। तो हमन हा अपन पूरा टीम के साथ मंदिर के बिल्कुल नज़दीक में पहुँच चुके हैं और एदे बबा मन के साथ आराम करत हन। बबा मन के साथ भैया घलोक हे भाई, ओला नहीं कहा। तो ये दे, तो मजा आत नहीं बबा? हाँ जी, मजा आत हे। बहुत आनंद माता रानी कृपा है, कृपा है। हाँ, हाँ। कतना अच्छा लगत हे? और कतने अच्छा लगत, बहुत अच्छा, स्वर्ग से सुंदर तो हमला भगवान के दर्शन के लिए और दर्शन के साथ साथ आने वाले आप मन भाई मन के घलो दर्शन के सहयोग दे हो, ओकर लिए धन्यवाद के पात्र हो। तो ये दे हमर बबा मन आए हे, बहुत धुरिहा ले आए हे, खैरागढ़ के पास से आए हे दर्शन करे बर। और एमन हा भरपूर यहाँ घूमत हे और माता रानी के आज दर्शन करही। मैं पूरा ये दे देते। तो अभी हमन हा 870 सीढ़ी चढ़ चुके हन और अभी बहुत सारा सीढ़ी और बचे हे। 300 सीढ़ी बचे हे। 300 सीढ़ी अउ बचे हे, जेला चढ़ के अउ जाबो और माता रानी के दर्शन करबो, आपो मन ला कराबो। अभी भैया मन आराम करत हे, यहू मन ह थक चुके हे, काबर कि पानी के बोतल धर के नहीं आए। तो आप मन देख सकत हो, यहाँ कितना ज्यादा भक्तजन मन के भीड़ लगे हे माता रानी के दर्शन के लिए। जय माता दी। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। बोलो शारदा मैया की जय। सारे बोलो। जय माता दी। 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 माता दी। सलकनपुर में कितनी भीड़ है, लेकिन इतने अच्छे सुंदर से दर्शन हो। जय माता दी। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। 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 बोलो। तो संगी हो, फाइनली हमन हा माँ शारदा मैया के दरबार में पहुँच चुके हन और आप मन देख सकत हो, यहाँ पे बहुत ज़्यादा ही भीड़ है आज भक्तजन मन के। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। तो आप मन देख सकत हो, कतना ज्यादा माता रानी के दरबार में भीड़ है भक्त मन के। अउ आगू डहार हमर भैया बोरसी वाले, अउ पीछू डहार बड़े भैया मन हा। हाँ, ले देख ले पहले। अरे, ओ डहार खींचना मन है जी, अंदर में जाके। हेलो। बाहर। तो संगवारी हो, ये है माता रानी, माँ शारदा मैया, मैहर माता रानी के दरबार, और आप मन ला दर्शन करा हन। और अंदर में कैमरा अलाउ नहीं रहिस हे, जिकर वजह से अंदर के वीडियो नहीं बना पा हन। माता रानी के आप मन ला सुंदर से एक फोटो के दर्शन कराबो, और आप मन बने रहो हमर चैनल के साथ। माता रानी के मंदिर ला हमन बाहर से ही आप मन ला दिखावत हन। जाके चलिए तो। तो माता रानी के दरबार में बहुत ज़्यादा भीड़ है। पूरा मंदिर के नज़ारा आप मन ला दिखात हन हमर कैमरा से। खाना। खाना के व्यवस्था कर दे मेरे बोल। तो संगवारी हो, माता रानी के फाइनली हमन दर्शन कर लेन। दर्शन कर चुके हन और अंदर में कैमरा अलाउ नहीं रहिस हे, जेकर कारण आप मन ला दर्शन नहीं करा हन। आप मन ला ओकर फोटो वगैरह वीडियो में डाल देबो। तो ये दे संगवारी हो, भैया मन हा अभी दर्शन कर चुके हे माता रानी के। अब ओ तरफ अउ जात हन, आप मन ला मंदिर ला पूरा चारों तरफ घुमा के दिखावत हन। तो फाइनली हमन हा मंदिर के दर्शन कर चुके हन और अब नीचे उतरत हन। तो संगवारी हो, आप मन ला मंदिर के जो ऊपर से नीचे के जो नज़ारा है, ओला दिखात हन आप मन ला। तो ये दे संगवारी हो, मंदिर से ऊपर से आप मन ला पूरा दृश्य दिखात हन। नज़ारा बहुत ही मनमोहक है, चारों तरफ कोहरा छाए है और आप मन ला पूरा दिखात हन। तो संगवारी हो, फाइनली हमन हा मंदिर से नीचे, सीढ़ी से नीचे उतर चुके हैं, मंदिर के सीढ़ी से, और नीचे पैदल पैदल अब और नीचे तरफ जात हन। ओकर बाद भी सीढ़ी है। ओकर बाद भी आप मन ला सीढ़ी मिलही। और आप मन ला हमर मैहर के जो शारदा माता के जो दर्शन कराएन आप मन ला, आप मन ला आज के ब्लॉग कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू। और आप मन ला हमर आज के जो वीडियो है पसंद आइस होही तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। और सब्सक्राइब करहू और हमर चैनल ला लाइक करहू। लाइक करहू। तो आप मन देख सकत हो, यहाँ बहुत सारा दुकान लगे हे, खिलौना, माला। ये हे शारदा मैया के प्रसाद। रेवड़ी मिठाई बोले जाथे ना, एला हमन लेके जात हन। हो, ये रहिस हे आज के हमर मैहर के माँ शारदा माता रानी के दर्शन हमन भी करेन अपन पूरा टीम के साथ, अपन पूरा फैमिली के साथ, और आप मन ला भी कराएन। आप मन ला वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके ज़रूर बताहू। और आप मन ला आज के हमर ब्लॉग पसंद आइस होही तो हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करहू। तो अइसने अउ बहुत सुंदर ब्लॉग के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी, जय माता दी, जय माँ शारदा मैया, जय माता रानी।